नहीं बड़े दाई, हाल चाल पूछे बर आत रबो ना, हैं? ए बुआ, तोला लाज शरम लागथे कि नहीं? कति करा हाल चाल पूछे बर आथस जो? हमन गरीब मन मरत रथन, तोला वोट देके जिताथन, तहाँ जाके उहाँ कुर्सी में बैठ के कुर्सी तोड़त रथस। तब ले वो बड़की, ई चुनाव वाला मन तो ठीक कर डारत हे मुरहा मन। अई किसे करबे नोनी, ओकरो मन के दिन बादर आए हे वो। तब ले भी देखत हस नी, सुतत, बैठत, उठत, खात, हगत, मुतत, इमन खाली ई छाप, ओ छाप कहत रथे। गुटका छाप में दीदी मोहर लगाहू तुमन गुटका छाप में। ले, कहते कहत मरिन ने मुरहा मन, कतियंग गाना सुनात हे गोटे। अरे मैं का कहत हँव, चुनाव हवे त प्रचार करे बर नहीं आही बड़की? मरे रे मुरहा मन, प्रचार करे आत हे। जीते के बाद 5 साल कहाँ रथे मुरहा गोतर के मन? अरे मैं का कहत हँव, जीते के बाद कोने चुनाव प्रचार करे बर आही वो? ये चुनाव प्रचार करे बर नहीं कहत हँव, हाल चाल पूछे बर आथे का? अरे मैं का कहत हँव, चुनाव जीते के बाद एमन काम काज में लग जाथे, तोर हाल चाल पूछे बर काला आही? ई मुरहा मन ला तो गोटे ला घले वोट झन दे, सबो झन हारे मुरहा मन। तोर एक झन के वोट नी दे ले का होही वो? उहाँ तो कतको झन वोट देवइया परे हे। अरे मैं का कहत हँव, हमन ला किसान के सोचइया, गांव के आगे बढ़इया, देश ला आगे बढ़इया मन ला वोट देना चाहिए। उच कथा ला तो महूँ कहत हँव, जेमन किसान के हित के ला सोचथे, गांव के ला सोचथे, देश ला आगे बढ़ाही, उसने ला वोट देना चाहिए। बने कथस वो, लालच में कभू भी वोट नी देना चाहिए। अरे मैं का कथों, वही बात तो महूँ कहत हँव का? हैं, एमन कुकरी देख के, दारू देख के, पैसा देख के, एती ओती करके वोट मांगथे। अइसने आदमी ला तो लात मार के भगाना चाहिए। ए बुआ, उच ला तो मैं भी कहत हँव, जेमन किसान के हित ला सोचही, गांव ला आगे बढ़ाही, देश ला आगे बढ़ाही, तेला वोट देना चाहिए। हाँ, हमर देश आगे बढ़ही, त हमें अमेरिका जाहूँ बड़े दाई। ए बुआ, ते का करे बो अमेरिका जाबे? फोकट में अमेरिका जाबे, पैसा नहीं लागे। तहूँ ह नी जानस बड़े दाई, पैसा कैसे लागही? हमर देश आगे बढ़ही, आगे बढ़ही, तहन आगे बढ़त बढ़त अमेरिका करा पहुँच जाही, तहन मैं चल दूँ। देश ला आगे बढ़े बा उसने नी कहाथे छोटू। ई बोपरा हर का जानही बाबू हा, देश आगे बढ़ही त ओला घुचाही कहाथे। अरे मैं का कहत हँव, देश आगे बढ़ही मतलब तरक्की करही छोटू, तरक्की, जाने? ए, त फेर कोई मतलब नहीं, कोई ला वोट मत दू। हमर गांव के इज्जत के सवाल, गुटखा छाप, गुटखा छाप, गुटखा छाप में वोट दूहू अउ भारी बहुमत से जिताहू। गांव के संपूर्ण विकास खातिर गुटखा छाप, गुटखा छाप। ई मुरहा मन ला अउ कुछु छाप नी मिले होही का? दिन भर खाली गुटखा छाप, गुटखा छाप कहत हे जो। टूरा लइका मन काला सीखही? गुटखा खाए बर नी सीखे? अरे मैं का कहत हँव, काला गुटखा खाए बर सीखही का? अरे बबलू, तैं घर जा, अउ मैं देख के आत हँव कति करा हे तेन ला। देख सिने, ओ कति जात हस, चपटी धरा दिही तहाँ नी भागाबे। अरे मैं का कहत हँव, मैं कोई बिकने वाला हरँव का? हैं? ले, मैं आत हँव। ए छोटू, ए बबलू, तुमन घला खेलिहो जाव, ई करा बइठ के का करत हो? हमन नी जान, ओमन आही अउ पम्पलेट बांटही तहन उठाबो। ए, का करहू पम्पलेट ला रे? पम्पलेट ला सकेलबो, अउ अब्बड़ अकन होही, तहन दुकान में बैठ के चॉकलेट खाबो। हले जा सिने जा, उहंग बांटत होही, उठाहा जाव। चल बबलू भैया जाबो, उधन बांटत होही, अब्बड़ अकन उठाबो। हाव। हाँ ले जाव। यहाँ काय गा? यहाँ तो बस्ती में एको झन नहीं दिखत हे। धान लुवई चलत हे ना भाटो, सब्बो झन धान लुए ल गे होही। वाह, अइसने में कोनो मतलब नहीं होही का? कोनो दिखत नहीं हे। त कैसे करना हे तेला बता भाई। अब कैसे करना हे का? चलो गाय के शुरू करो, कोनो न कोनो तो आही। हाँ भाटो, गली गली में शोर है, गुटखा छाप का जोर है। तरिहरी नाना मोर नाना सुआना हो गुटखा छाप में। हे तरिहरी नाना मोर नाना सुआना हो गुटखा छाप में। तरिहरी नाना मोर नाना सुआना हो गुटखा छाप में। ए दे गुटखा छाप में तुमन मोहर लगाहू, तुमन बटन दबाहू ओ गुटखा छाप में। ए दे गुटखा छाप में तुमन मोहर लगाहू, तुमन बटन दबाहू ओ गुटखा छाप में। हमर गांव के इज्जत के सवाल, गुटखा छाप, गुटखा छाप। जी हाँ बहिनी हो, दीदी हो, आप मन के बीच आगे गुटखा छाप। गुटखा छाप में मुहर लगाना है अउ गांव के संपूर्ण विकास कराना है। तो झिन भुलाहू, गुटखा छाप, गुटखा छाप। गांव के विकास बर मोहर लगाहू तुमन गुटखा छाप में। गांव के विकास बर बटन दबाहू तुमन गुटखा छाप में। आगे, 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 हमर गांव में आगे, हमर गांव के इज्जत के सवाल, गुटखा छाप। भाटो, ओ दे तोर पीछे में एक झन बाबा आए हे। जय राम बाबा। जय राम गा, जय राम। त बाबा, गुटखा छाप ला नहीं भुलाना हे, गुटखा छाप में मोहर लगाना हे, अउ घर भर के घलो लगवाना हे। त वो तो मंजन छाप वाला मन घलो आके उसने कहत रहिस हे बाबू। अरे वो मंजन छाप के नहीं मानना हे, आज रात के हमन तुंहर घर आबो छोड़े बर, ठीक हे? अउ गुटखा छाप में वोट देना हे। मोला वैसे कुछू के लालच नहीं हे बाबू, फेर प्यार से दुहू त राख लेबो रे भाई। ले ठीक हे, आहू, तुहिच ला देबो गा वोट हमन। एक बार वोट तो जीत जांव, तहन बताहूं तुमन ला। का बड़बड़ाथस भाटो? अरे कहीं नहीं, चलो चलो, गाओ तुमन गाओ, चलो। हाँ भाटो। अरे मैं का कहत हंव, अउ बाबू, प्रचार बढ़िया चलत हे? अरे अरे हव, मस्त चलत हे। हाँ, अउ सुन, ध्यान देना हे भाई, गुटखा छाप में मोहर लगाना हे। अरे मैं का कहत हंव, वहाँ मंजन छाप वाला मन तो साड़ी वाड़ी बांटत हे जी, अउ तुमन कैसे जुच्छा जुच्छा प्रचार करत हव? अरे भाई धीरे गोठिया धीरे, हैं? हमू मन आबो ना जी, आज रात के आबो बांटे ला, घर में रहिबे, अउ सबो झन ला गुटखा छाप में वोट देना हे, ठीक हे? अरे मैं का कहत हंव, मैं लालच वालच में नहीं आंव भाई, हैं? मोला लालच वालच दे के कोशिश झन करिहो। अरे धीरे बोल धीरे, लालच वालच नहीं होय जी, हैं? प्यार से देत हन रे भाई, भेंट समझ के, गुटखा छाप में वोट देना हे अउ भेंट लेना हे। मैं का कहत हंव, उसने बात हरे तल्ले आ जाहू रे भाई। चलो चलो गाओ चलो। अरे ले ना गाव ना रे मोर मुहूं ल काय देखत हव रे? काय गाना गान ते समझ नहीं आथे गा। अरे गाना नहीं गावव त कम से कम नारा ल तो लगावव रे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, नारा लगात हन, ओकर बाद गाबो। हमर गांव के इज्जत के सवाल। अबे तुमन ला कुछ दूसरा बोले बर नहीं आय, वहू कथे हमर गांव के इज्जत के सवाल, तहूं कहत हस हमर गांव के इज्जत के सवाल। हमन लिखे रहेन तेला ओमन चोरा ले हे गा, अउ ओमन बोलत हे। अबे चोरा डाले हे, तुमन दूसरा बोलो। काय झगड़ा होवत हव बाबू? झगड़ा नहीं होत हन गा, ये लइका मन ला सिखावत हंव। ते हर इहाँ सिखावत रह, अउ गुटखा छाप वाला घरो घर साड़ी बांटत हे। का? साड़ी बांटत हे? हव, साड़ी बांटत हे। ते का सोचत हस, अइसने चुनाव जीत जाहूं करके? तहूं ला अगर चुनाव जीतना हे, तो कहीं न कहीं बांटे ल पड़ही। मैं चुनाव हारंव चाहे जीतंव, मैं कोनो ल कहीं नहीं बांटंव, प्रचार भर करहूं, भइगे। अब बताना मोर काम हे बाबू, देख ले, साड़ी दे ल आय रहिस हे, त मैं मना कर दे हंव। मंजन छाप वाला मन तो दू ठन साड़ी देथे कहिके। अब देख रे भाई, तोर विचार हे। राम राम। ये बाबा मोर करा काबर बताय आ रहिस हे? ये बाबा मोला इनडायरेक्ट ऑफर करत रहिस हे। ओमन एक ठन साड़ी देवत हे, तोला दू ठन देना हे त दे, कइसे करके। त कइसे करबो काका? हमन ला साड़ी बांटे लागही का गा? अरे बड़ा भारी साड़ी बांटहूं, पहले गाना तो बने ढंग से गाओ। चलो गाओ, चलो। ओमन सुआ वाला गाथे भैया, हमन गौरा गौरी वाला गाथन। अरे जो भी गाना हे गाओ, चलो। मंजन छाप आगे बहिनी, तुंहर घर, तुंहर दुआरी, अब आगे तुंहर बारी। ले बइठ वो नोनी, महूं हर जात हंव घर अंग, कोनो निये। हे राम। हाँ ले जा सिने, ई मुरहा मन कोती करा गात हे कथों, ई अंग आतिन कि नी? पाँव परत हंव बड़े दाई। हाँ, खुशी रह। बड़े दाई, गुटखा छाप ला झन भुलाहू ना, एक बेर अउ मोला मौका दो भाई, सेवा करे के। ए बुआ, का सेवा करथस तेहा? 5 साल में एक घा दिखत हस चुनाव वोट मांगे बा, जीतबे तहन फेर गायब हो जाबे। हाथी के पूछी सही। हाथी के पूछी नहीं बड़े दाई। ए छाड़, काकरो पूछी होय ले का करे बर हे? 5 साल बर तो गायब हो जाथस नी। नहीं बड़े दाई, हाल चाल पूछे बर आत रबो ना, हैं? ए बुआ, तोला लाज शरम लागथे कि नी? कति करा हाल चाल पूछे बर आथस जो? हमन गरीब मन मरत रथन, तोला वोट देके जिताथन, तहाँ जाके उहाँ कुर्सी में बैठ के कुर्सी तोड़त रथस। ओ, जे होगे तेला भुला जा बड़े दाई, एक बेर मौका दो। ए बुआ, का ये वो करत हस, हैं? अउ हाथ ला झुलात आगे। ओ, काहे बड़े दाई, अइसने दिन में खुल्ला घूमत नी बने ना, रथिया के आबो, एक एक ठन साड़ी देबो। ए बुआ, ते मोला अइसने समझत हस, हैं? एक ठिन साड़ी में मैं बिक जइहों कहत हस, तोला लाज शरम लागथे कि नी? वोट मांगत हस कि काय मांगत हस? गलती होगे बड़े दाई, माफ कर दे भाई। ई तुमन नेता मन का समझथो जो, मोला तो गुटे भी समझ नी आय। एक ठिन साड़ी में बिक जही कहत हस, हैं? लाज शरम लागथे कि नी तोला? ले, ले, ले तार बड़े दाई, जात हों, ले माफ करबे भाई। ए बुआ, का माफ करबे, माफ करबे कहत हस? अतकी बड़े नेता बनबे, चुनाव में खड़े हस, अउ खाली गुटे साड़ी देबे। का कहे बड़े दाई? हाँ, ई फाल सुन, हमर घर चार वोट हे, चार दूनी आठ ठी साड़ी भेजवाबे, गुटे गुटे वोट डारे बर पहने बा, अउ गुटे गुटे ते जीतबे ते दिन पहने बा।